दिन भर खाइबा साले कहिया भी आइबा साला खाली खाए पर ध्यान दे लेबा जिंदगी भर हम ही खिली। सुन ले बहू दशहरा चढ़ गल बा बिना लहसुन कटले केनहू ना जाइए। वो काहे खातिर बाबूजी? वे खातिर बहू कि दशहरा में डैन घूमत रहेला डैन। डाइन घूमत रहेला? बाबूजी बाकी डाइन कैसन होला? बस इतने समझ ले बउआ के तोरा गार लेखा ओकर मुंह होला। आहे गान लेखा मुंह होला? बाबूजी तब तो हक तो होई मुंह से। अब बहू तंगे हने होला त सानी बोदे हम आवत हने आ जल्दी से बोद दा। तकले घाट में साला रुक बजता नहीं। आइला गुलाबो मन भर खाबो हम जाबो फिर बिहान आबो। बिलपा बाकी डाइन कैसन होकत होई रे? अरे हमरा तो लागता राक्षस लेखा होइत होई। पटन तोरा का लागता रे? हमरा तो लागता कि जैसे माल लेखा होई थी। ना बाबू लड़की औरत हीरोइन केकरो रूप में हो सकेला कौनो लड़की के ना चोखिए डैन केकरो रूप ध लेवेला आ ध के घूमत रहेला। ठीक है बाबूजी हमने के जाता नहीं सब। ना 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 बिना लहसुन गतले कहीं ना जाइए जो लहसुन गत खाएगा। ए शुभम कहाँ जाता रे? ए जात कहाँ रहनी है तोनिया के खोजत रहनी है। ठीक बा हमने के साथ चल। देख हमर बाबूजी कहलक ह कि रास्ता में केहू मिली तो ओकरा के न टोकिए काहे कि उ डाइन भी हो सकेला। बाकी पार्टनर डाइन कैसन होला? ए हमर बाबूजी कहलक ह कि एकरा गार लेखा ओकर मुंह होला। चल हमरा गान लेखा कली कि तोरा गान लेखा कलो? दिल पर झूठ न बोलिए केकरा गार लेखा कहलक ह? देख छोटन ई तो गलती होता तोरे गार लेखा कहला। देख कहलौ ना। अच्छा छोड़ होत होई हम अभी तक देखले नहीं की। भंडारी हई देख बाबूजी बता। न रे साला ई बाबूजी न ई डाइन बिया। अरे भाई सही बात कहले काहे कि बाबूजी कहलक ह कि दैया केकरो रूप में आ सकेला। आ चुप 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 केहू न बोली आराम से चल ओकरा बगल देखे निकल जाए के। तेरे छोड़ रे रुक करे तू सब एने करे घुमाता रे। कुछ न बोलिए कुछ न आराम से शांत रहो। काय खातिर कुछ ना बोलबे रे बताओ एने खातिर करे आइला। सुन ले रंडी डाइन तो अपना बाप के भेष में घुमाता रे हमनी के जाय दे। रे साला गौर से देख हम तोर बापे नु बानी। देख देख कोनो बहान चो के जाल में न फंसे के रुक हम बतियाते। देख ले डनिया तू हमरा के चोथू समझ ले बारो। हमरा बाप के भेष में एबे त हम तोरा के ना पहचाने। गे डाइन का के हम कुछ न कहले बानी जे कहले बा ते सब कहले बा हमरा जाय दे। ते सरवा सांसा में हम तोर बाप बानी। ना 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 ई थप्पड़ हमरा बाप के नहीं खे। देख ले रंडी मुझौसी छोड़ दे हमरा के हम तोर कुछ न बिगड़ले बानी। दे साला तेरा बाप के गार में कुत्ता कटले बा कि ना? हां गरंडी कटले बा। रे साला हेने आता जब तहनी के गार दिखाई तब तहनी मानबे। जा रही तो तोनी के बाप बा हम तो बेकारे के डाइन समझत रहनी। प्रणाम चाचा। खुश रहो कर साला तहनी के बापा तहनी के डाइन लौकता। बाबूजी हम तो पहचानिए लेती बाकी रउवे न कहले रहनी कि केकरो भेष में आ सकेला। तब तो सलाम कहनी एकरा गार से एकर मुंह में चने के करता। ठीक बा तू सब घरे जो हम बाजार जाता नहीं बाकी बढ़िया से जाइए। ठीक बा देखता तोनी के बाप रहलस तू सब फालतू के डाइन समझ लीलस। तो क्या करी पार्टनर के ऊपर भरोसा नहीं केनु कर सकत और उसे भी भरल दशहरा बा। हां बात तो सही है बा। हेलो हाँ बाबूजी क्या बाजार भेजी दिलीप के? ठीक बा रखी हम भेजता नहीं। दिलीप जो तोरा के बाजार बोले लखा बाबूजी जो। पार्टनर देखो ना कौन दिन मौगी बैठल बिया। ए हमरा लगा तो घर वाला मार के बेलगा देले होतो। चल तो देखो तानी चल।
काकी ए काकी ये काथिला बैठे बारे गे कुछ होलो की गे ए बुढ़िया ए छोटन दूध के तनी पानी लेके आओ तो दूध जल्दी लेके आओ। ए चाची के बताओ ना कि कौन छे तू काहे खातिर बैठे बारे मां तो भाग रे भाग साला डाइन बैठल दिया रे भाग रे काकी उ दुनो ने खेलो कहाँ गइल बा? ए काकी गे कौन बारे तू जल्दी बताओ न कहाँ गइल बा? अगर कहाँ मारे अरे तही ना कहते ले कि तारा घर लेखा मन बा काकी हम न कइतली फुलरिया कइत रहलौ। अब तोरा देखा बतानी अपन खेला। रे रुक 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 आ छोटन मा केने बा छोटन मा डाइन खातिर पानी लावे गइल। बाप रे चल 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 लेके आ तो लगा। अरे बाप रे रे उडनी आई में ना लखा आज तक पानी है बाबा बाकी छोटन मा केने चल गेल बाप रे बाप। चल पार्टनर तू अपना बाबू के बोला के लई। हाँ, चल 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 सरबा सब दिन भर कहाँ घूमत रहेला सरबा सब अभी तक घरे नहीं खे आई जाता नहीं तो ओखनी के बता नहीं एगो सरबा के बाजार भेजली उस सरबा कहाँ रह गई अकेले सलाम खेत में गाड़ मरबा बता बाबूजी सरबा का बाबूजी कहले बारे ए मर तो छोटन मा के ले गेल हो कौन ले गई रे डाइन ले गेल तानी के कहली है ना कि दशहरा में घूमे ना दो साला छोटन मा के डाइन ले गई है ना। अरे बाप रे बाप ना जाने हमरा छोटन मा के डाइनिया का कहले होई। बाबूजी कोनो उपाय करी ना तो छोटन मा के मार देऊ। अच्छा चुप हम एगो को जोधर बाबा के जाना तानी चल ओकरे लगे चल हाँ, चल चल आजा चाचा कहाँ जाता रहा? जाता नहीं गजोधर बाबा से भेंट कर हमरा बेटवा के डाइनिया उठा के ले गइल बा। अच्छा तो गजोधर बाबा से मिले जाता रहा? हां तो तोरा लगा था कि गजोधर बाबा दिन में भेंट हो जाई? का दिन में ना भेंट होई रात में भेंट होला तोरा के रात में जाके पड़ी। अच्छा बउआ त का करबे ठीक बा तो बाबा के राते में लेकर चलल जाई। आ बउआ तू जा ठीक हो बाकी राते में जाई हो। हां ठीक बा। बाबा इधर आयल हो बाबा। रुक बालक रुक इन्हीं से गंध आवा था। शांत रह बालक शांत कोई कुछ ना बोलिए न तो सबके ऊपर संकट आ जाई। बालक तोहनी के कुछ बुझाता ना बाबा हमनी के भोल बालक बानी सन। डाइन कहीं आसे पास में तांडव करता। ए बाबा ऐसे मत रही हमरा के पेंट में हगा उगा जाई हमरा। महसूस होता रुक जा डाइन न तो तोरा बड़ा महंगा पड़ी। अच्छा तेसा भी मौत के मुंह में चला ले बच के वापस ना जाइबे। गे डाइन चाची गे छोड़ दे हमरा भाई के गे आज के बाद तोरा फेरा में ना पड़ी। चुप बालक मूर्ख डाइन शायद तोरा पता नहीं खे तहार सामना गजोधर बाबा से हो रहल बा। गजोधरा तोरा का शायद पता नहीं थे कि तोहार पड़ा नटीनिया डाइन से पड़ल बा नटीनिया डाइन से। अबे डाइन चाची गे तू सच सच बताता तू कै साल पे नहा ली जब से ही नहीं तब से गुहाई ने महकता। हमरा बेटा के बचा ले ये डाइनिया के न ले चले ना। चुप रहा बालक तोरा बच्चा के कुछ ना हुई हम यहाँ बानी ना। गजोधर बाबा आइल बा तोरा बेटा के कुछ ना हुई। अच्छा तो ते एकरा बेटा के बचा बेल बड़े। डायन अब लागता तहरा
गजोधर बाबा के पावर दिखाबे के परी। डायन ते बता, आज से पहले तू कितना बच्चा के खैले बारे? हाँ बाबा, आगे पूरा हिसाब कौन हल जाओ चुरकी वाली के। कितना बच्चा के खैले बारी? 99 को तो पार बा, लगाता 100 मा तो होने बारी बा। बाबा अब ना छोड़े के, भस्म कर दी डाइन के। हाँ बाबा, ना छोड़ेंगे ना छोड़ेंगे। बाबा मुझे उसे दुनिया से गायब हो गई। हम खाली फिल्मे में देखले रहली है। ना बालक ना, ई डाइन के जरूर कोई चाल बा। ए बाबा, ई कौन डाइन भी हो? घर के पिछाड़ी आगल बिया। बालक, ई डाइन भस्म हो गईल। अब तो हनी के सोचे के जरूरत नहीं थे। गजोधर बाबा की, गजोधर बाबा की, गजोधर बाबा की। तो ठीक बा बालक, अब एकरा के हम ले जाता नी गंगा जी में दफनावे। ठीक बाबा ले जाते।